आयो ई हो या आंगनमा लड्डू पहले चढ़ा दी तीज मैया के और फुलवा में से चढ़ा दी। अरे अमावा के फूलावा अरे अमावा लगवल ये रजहू निमिया के डढ़िया में झुलुआ लगाई के मैया ऐसन कैलस तीज भूखवा ये दल से राम जी माई हो माई तने अच्छा उठल लिया हटे ये मौगी के है ये कहा इससे नुरवा हो हमारे मौगी के झुलुआ लगला बेसुमार नुहे मैया तीज मैया की जय हो तीज मैया। ये माई हमारा मेहरारू के खुशी खुशी दिन कटई है ये माई तीज मैया की जय। फोन के कह दहलक अच्छा मेहरारू हेलो जी तीजवा भूखल बानी तू कह बुआ हम ना करे भूखल बानी ना देखो तरू सब आदि सिंगार के सामान आ सब मिठाई फूल मैया के चढ़ा देले बानी। ठीक बटे बढ़िया से कोरे ठीक बटे तू आराम से रहिए तार तबीयत ठीक बानू हो हमार तबीयत ठीक बा ठीक बटे तू आराम से रही हम भूखल बानी तहार गोरत तोरे साथी हम कह देतानी। ठीक बा बाद में कोरिले फिर ठीक बानू ठीक बटे तू रख जल्दी रख फोनवा बोली पाउडर पहले लगा ली रारू हमार उठल लाली लगावेली ए मैया तीज मैया हो मैया ए तीज मैया एगो हमार मेहरारू लगावेले जे बुझैबे ना कल के लिपस्टिक लगावेले उहे हम लगावता नहीं ओकनी के लगावे के आवेला कहाँ जे लिपस्टिक लगई हसन लिपस्टिक हो गई अब कजरावटा लगा ली मेहरारू नु कजरावटा लगावेली ये मैया तीज मैया के हमारा से माई हो अरे आवा ना आवा माइया तारा माई के साथी नु तीज भूखल बानी तार माई कोली हो कि सुना तनी तीज भूख जाए हमर तबीयत खराब बटे तार माई नु मामा किया गई बड़ी नु हां तो वैसा भूखल बानी गोड़ लागो तनी टिकुली साट ले ए तीज माई के तनी टिकुलिया साट ली 1 2 3 4 5 हाँ ठीक बटे। अब काची बाकी रह गई हाँ सिनुर बाकी रह गई मेहरारू के अब सिनुरो कली मेहरारू खाती हम कुछ कर दे मामा मेहरारू नु हमरा की बड़ी माने लिए तुम लड़का निहर माने ली हमरा के चाहे ना मानत हो के हमार तो मेहरारू माने ली हेलो हाँ बोलो काजी का करता नहीं देखो तो नहीं कि सब पूजा पाठ कर देले बनी देखो तो उठलाली कर लेले बनी पाउडर लगा लेले बनी कजरावटा कर लेले बनी टिकुली साट लेले 5 गो टिकुली सटले बनी आ सिंदूर छुआ लेले बनी अब प्रसादी वसादी चढ़ा देले बनी पूजा कर लेम नु तो अब हम खाएम
ठीक बा बढ़िया से कोरेम कोनो बात के दिक्कत नहीं खेनो खत कोनो दिक्कत नहीं खेती पबनी बोल रही है बिया। पपियो बैठल बिया। हाँ हाँ तो ठीक से देखेम। ठीक बाटे। ठीक बा आराम से निश्चिंत से रही है। ठीक बा। ठीक बाटे। ठीक बा फोन रखब। ठीक बा जल्दी से को के फोन करम फिर ठीक बा नु। ठीक बाटे। हो तीज मैया हो का रे तोरा नहीं कलो कथई हम पूजा करतनी तीज माई के तनी के चप्पल पहन के जी चल आइला पूजा करतनी खोल देता नहीं बालाई बाड़ा सनी 30 साल में बड़ा मौका बारी रे देख रे तोरा हम माना कोनी तोरा के तीज मेरा भूखे छ त काय भूखे साला काय भूखे ते रे हमर मेरा के तबीयत खराब है तुम ना भूखे जैसे उसने भूखे हैं सब मेरा भी काम है तो साफ साला हमने के साफ हमने के यारी के नाम हंसवाली साला अपने हम मौका हो बस खाई आगे झूठ मूठ के लगला ती कर जुटू न करता नहीं हैं होल देखो ओठ लाली लगले बस साला सारा है। होगा साफ है का जरूरत लाली है टिकुली सेन का कौन सिखले रे हैं अरे साला का चढ़इले बाबे दे अरे का चढ़इले बस साला तू लो ना करो तो हमो ना करी साला हम भी करेला चीज रे हैं आई बता होय का चढ़इले बड़े होय ये हनुमान के गादा टमने के देवता का लग रहेला गदा हटे मुझे तो सर मुंह में ढास दे ना अपना बेटी बाड़ा थी करत रे तेरे कम बार बार कभी साला तीज है लेके कर लसो हैं कुछ तो मेरा भी तो सिखा दे लगे मुझे मेरा भी तो सिखा दे लगे रे बस साला लोड डू अगर बहुत तीसे नूर का दे का कोई सीख ले सब हैं मैं रानू वाला से गोरा तुम ना करब के मैं रानू से कितना जाने ले मैं रानू कितना से कहले कि हमारा कति भूख जे तीज हमार तबीयत खराब बटे तू लोया के हमरा के भड़कावे तर लोगी आज के ना हमरा में रउआ का बुखार लागल बाटे दिखा ना चल मेरा तो हैं तो तीज ना भूखी तो कहे तीज भूखी साफ सफाई हमने के यार हटा दिसा करा मुंह तो करता रहा मौगा बन गइल सारा साफ साफ में हर मौगा हो बस साफा तीज माई हमरो के हाथ जोड़ के कहतन जी हमरा के भड़कावत होई नु ओकर विचार तू ही करी ह रे इस साला हमने के सराफता रे हां हम का जुत बता लगे सर afala के तू लोग करे खुद करे ले चाहे मत करे हम करत नहीं अब हम जाता नहीं अब हमरा भूख लागल बा जागता नहीं हम खाए बनी रे गोड़ लागो तीज माई के गोड़ लागो सन गोल लगी सो तीन साला गोल लगते हैं ते गोल लग चल साला के साला समझावल बेकार है चल चल गोल लागो तो गोल लागो लग साला गोल लग लाग गोड़ा अपन लग तो गोल लग जान लोगिन अब बनी गोड़ लागो माई के गोड़ लागो ठीक बा उठा हम गोड़ लागी ए तीज मैया हमरा पे तनी दया करी ए माई तनी हमरा मेहरानू के हंसी राखी देखी ले भैया लोग हमारे बोले से हाथ जोड़ के विनती करत तनी कि हमनी के कॉमेडी जौन वीडियो रोवेलो के अच्छा लागत ताटे तो तनी एकरा के लाइक के सब्सक्राइब और शेयर तनी जरूर रोवेलो करी लोगी आ तनी कमेंट में रोवेलो बताई लो कि हमनी के वीडियो कैसन लागत ताटे अगर अच्छा लागत ताटे तो ठीक बाटे अगर खराब हो ताटे तो ओकर हमनी के अपन सुधार करम सन अरे बोलो तनी कमेंट में जरूर बताई लो प्रणाम।